रूपा इधर आइए बेटा। हाँ बोलिए पापा, कुछ कह रहे थे क्या? अच्छा इनका चिन्ही तो कौन है थे how कुछ याद? नहीं पापा, हम नहीं पहचानते हैं। कहाँ घर हुआ आंटी अंकल को? तोरा जारी गो में गुंडवन ले गेल तू आयल जान मारे खातिर, तो तोर जान के बचैल को आयल? जरा ध्यान से देखी तो वही हाथी। अरे हाँ याद आ गया, वही मोछ वाले अंकल हैं। नमस्ते अंकल, नमस्ते आंटी। खुश रहो बेटा, हम तो पहचान ही नहीं पा रहे हैं। उस समय इतनी गो थी, इतनी गो, अब तो इतना बड़ा हो गई, पहचान ही नहीं पा रहे हैं। हम आंटी से भी रात में घर पे मिले थे, हाँ ना आंटी, याद है ना आपको? देखना ही भौजी, पुलिस वाले जाकर के मराल के सब बाले बच्चे के तब बाग देलथी न सही सही। तो हनी गेल हाल जी, कैसे कैसे कौची होला, सब बाले बच्चे के जेल ढकेल देलकाय। जेल ना ढकेल देल के तक कौची, अब अखनी बाले बच्चे के छुटकारा है। मार के तो कोची कोची कहल के जी। वही जे बातिया सच्चाई हले, जे छिटवा के जब बाजार ले 10 लाठी तक सही सही बाग देल के आओ का कि हाँ सर हम ही पैसा दिए थे गुंडा को 1 लाख रुपया लड़की को मारने के लिए, और चनेसर चाह के मारवन करके ऐसी कैपेत रहा है और मुँह दिल के लुंगिए में। ओय हो बापा, कितना कुकारम हाथी सब बाले बच्चे गे मैया, जैसे हमर बालो बचवा है जैसे अगलो के तो बाले बचवा है। एकरा मतलब का है कि हम पैसा दे करके केकरो हम जान मरवा दिया है। तब मरवाइए न देल कहल दीदी, कैसे तो बेचारा देख के से चिन्ह के तब न बचा लेलकाय। तब जैसन कारनी कैल थी औसन भुगतात थी, अब ओखन के छुटकारा है। आए रे चनेसर भाई, सब बाले बच्चे जेल चल गए तो जानवर गोरी तो सब भूखल टटाइत होते रे। अब भूखल टटा चाहे जे होवे, सब बाले बच्चे चलिए गेल थी ता तोरा माया लगा तो जाकर के सानी पानी दे देही। बहन के कुकरम तो ओखन न कैल थी हो, गौवन के का दोष है, जाई पानी उनी पिला दे, गौ तू दे दे। कौची चनेसर चा के जनबारवा के पानी पिलाओ जाती हो, मर्द तने काले से ओकर सालवा और सरबेटवा दोनों आल थी। अच्छा आल हथी तब तो कोई दिखते नहीं, हम सोचलिए कि सब चल गए थी कल जलवा तो घरवा में कोई है ही नहीं, तो जानवरवन टटाइत होता थी भूखल। ओकरा मदद करे के धारा में हो बताही तो पहले संपत्ति के लोभ में भतीजा के पैसा दे करके मरवावे थले, वो तो भागे से ने बच गेला। चल जेकरा राम ने मारी है ओकरा कोई ने मारी है, अब जैसन एखन करम कैल थी वैसन भोगता थी, एखन के बदले अब दोसर कोई थोड़ी भोगता है। आप बाले बच्चे के 20 वर्षा सजा होले बिना कोई गुजारा है, अब एक ही उपाय है, बिनेसर चा से मिल के मैनेज करते तबे छूट सकल थी। तोरा लगाओ बिनेसर चा केसवा कंप्रोमाइज कर लेता है, नहीं करता है। करते लेकिन अभी नहीं, अभी लहरल गोसा है, 2-4 साल बाद करते। कहे थी फूफा के सब जानवरों के लेके चल जाओ, हम अपना ही ताला लगा दो। ठीक है ले चल जी, हाँ बौजिया से के यही मलिकवा से बात करे, जो होले सो ले, अब दोबारा ऐसा गलती नहीं करवाए, हमनी सब के निकलवाओ यहाँ से जल्दी से। तोरा लागा हो मानतो फूफा? नहीं मानती तो हमारे बाले बच्चे जेलवे में रहिए बाबू। बौजिया से बात करे के यही नहीं ना होते तो 10 कट्ठा खेत लिख दो बप्पा, लेकिन यहाँ से हमने सबके निकाले दम अकबक लगा हो बप्पा। अच्छा कहबो खाना भेजवा दिलियो है, जाहियो। ठीक हो जो सातु ना भेजवा देना है, भूख भूख लगाए तो खाए पर है। हाँ 1 किलो चना के सत्तू दे दिलियो फूफा। ठीक है, जरूरी बात करे के यही जो। का कुटुम बहनी बहनोइया से मुलाकाती करे नहीं गला जी? भेजलिए भैया बेटवा के खाना लेकर के, आओ बैठा ने कैसे कैसे का करवा दिल है। हमन काहेल करे वो कुटुम, तोहर बहन बहनोई भागना मिल के ऐसा कांड कर दिल थू कि हमन के विश्वास न हो कि ऐसा काम भी कर सकत हो। उ सब के मती मराल हले जी, जे ऐसन ऐसन कांड करवेल थी। राम राम, बतावा तो दूसर के धन से कहीं धन हो जीता है। अब का ओखन के दिमाग में हलो जे ऐसन काम करेल थू। राम राम, बतावा तो पहले कितना घिनौना वाला काम है। माती मराल हले ओखन के जी, जे ऐसन ऐसन काम कैल थी, सनीचरा घेर ले हले। ए हो बिनेसर चाचा, मैया के कहीं हॉस्टल में धर दे पड़ेला, घरे रखबे नहीं कर। कौन बढ़िया स्कूल है बाबू बतावे ने, का जने हुमा रख दिए तो हुमा से दुश्मन मुदाई न ले ले भाग गीता है। आँखिया के सामने रखा इसे तू ही हाल करे थी बाबू। तू पागल हो गई चाचा, हॉस्टल में रखला के बाद ओका जिम्मेदारी हो जाए कि औकात है से हुमा से लेके भाग जीता है, हुमा गार्ड रहा है। ठीक है रख देवे बाबू, तोहानी तो बढ़िया लूरिया बुधिया बतावा है, लेकिन बीचवा में दुश्मन मन तो लग जा तू। कोई दुश्मन मुदय हुमा कुछ नहीं करते, तू काहे ला टेंशन लेती। देखी आ गेलै ए मैया हियाँ आओ, अब एकरा बाजड़ो के मारल कुछ होते हो, जलामते माय बाप एकरा फेंक देल से तो मरबे नहीं कैले, अब गुंडा उठा के ले गेल थी मारे ला से तो मरबे नहीं कैले, अब बाच गेले धरती पर तो कुछ इतिहासे बनैते हो। आप तो आनी के मुंह में पान फूल बरसो बेटा, उतना तो सपना ना रख ले है, लेकिन जैसे लालसा से पोसत पाले थी कम से कम हमानी के माटिया खेप दे। आगे चाची जैसे एकरा तोहनी पोसनी पालनी और उसे एकरा पढ़ा लिखा दे तोहनी राज कर राज। हम एकरा पढ़ावे लिखावे में कोई कमी न करवे बेटा, कहे ना हमर धूरे धूर बिक जाए, लेकिन तोहन हमरा खाली रास्ता बतैले जी। हाँ बेटा हम अनपढ़ आदमी ही, हमरा इस सब में का समझ में आवा। प्रणाम भैया। काहेला हमरा प्रणाम करा दुश्मनवा के? अरे ऐसे काहे बोला, दुश्मन हो से कि हमू तोहर दुश्मन हियो? काहे ना दुश्मनी, तोर बहनी बहनो या भगिनवा सब दुश्मन है, तू तो हमर तो हित हो जुमा। ऐसे काहे बोला दीदी, जैसे हम ओखानी के कहे गेलियल कि तोहनी ऐसन ऐसन कर्म करी, हाँ एकरी बहन के जैसन कैल थी वैसन भोगता थीन, हमर जैसन वो बहनी है तैसन तू हमर बहनी है। कुछ काहे ला हो बोला ने, आप तो जे होवे ला हले से हो गले करिए देल थी। बात तो सही है भैया कि जे होवे ला नहीं हले से अब हो गले, लेकिन हमरा कहे के मतलब है कि कुछ रहम करवा है कि ओखनी के जिंदगी भर जेले खटेबा है। ए बाबू हम कोई रहम ना करबो, हमरा भी जितना ताकत हो तो हम ओकरा जोरे लड़बो। बतावा तो पहले जे एगो हम फेकल फाकल बेटी ले ली कि चल भाई बुढ़ारी के सहारा होते, सेकरा मरावे खातिर सब बाले बच्चे कैसे कैसे रचना रचल थू, हमार बेटिया भागे से न बच गेला। Oh no! सुना ने गोसा तोहर जायज हो, हम समझ सकलिए तोहर जज्बात के, लेकिन आज हमार बेटवा गेलल खाना पहुँचावे खनी के जेलवा पर, तो तोहर छोटा भाई बोले थलथिने कि ना होते तो हम 10 कट्ठा खेत लिख देवे बेटिया के नाम से, लेकिन हमरा कैसू करके छोड़ावे कहीं भैया के यहाँ से। चुप रहा, कैसन हमार भाई है वो, 10 कट्ठा को जी धूरे धूर लिख देते तैयो ओकरा हम नहीं छोड़ेबे। केरो मुड़िया काट लेते कहते कि संपत्ति हमारे ले हमरा छोड़ दे, तोरा छोड़ देता है। तब खानी बाले बच्चे के जेलवा खटावे से तोहरा का मिलतो, अब तो खानी गलती के एहसास करते हथी, तब जरा रहम कर है। अब रहम करे लायक गलती करे आदमी ता न रहम करे मामू, बता तो पहले कि बाल बच्चा के गुंडा लगा के आदमी मरवा दे, ये थोड़का बात है, अब वो गलती कैल के तोरा सजा मिले के न चाहिए। Oh no! ए बाबू का तो बड़ी घिघिया थी, छोड़ा के कह के पेठैल थी कि बाबूजिया के बात करे के यही भयवा से, तब हम ही आइलियो है। बात करे ले भेजल को तो हम कुछ ना मानू, हम ओकरा जोरे केस लड़बो, तू जा हियां से। देखा भी हमरा बात करे ले पेठैल तू, हम बात कैलियो, तू ना माना और से हमरा कोई तकलीफ ना हो, तूहू हमरे है उहू हमरे है थी, हमरा केरो से दुश्मनी ना हो, जे गलती कैल के वो भोगवे करते। Oh no! गलती करके ऊ ते भोगते के तोरा हम बता दी कोरा जोरे हम जिंदगी भर केस लड़बो, कहनो मायने ना करबो, तू जा हियां से। चला ये बात क्लियर हो गए, हमरा कल थी जाके मिल ली है, हम मिल ले लिया, अब तू ना मान ला और हमरा कोई तकलीफ ना है, हम जाके ओरा कह देबै। ठीक हो तू चुपचाप जा, चल रहा हम मंत्री बनल, कोई हमर मुड़िया काट ले तो ओकरा हम मैनेज कर देबै। एकदम केस मैनेज ना करना है चाचा, सजा दिलवाइए देना है, आज मैनेज कर देही, कल चल के सब बाले बच्चे के जान मरवा दे तो का कर ले मैं, ओकरा पर विश्वास आओ। नहीं बाबू ओकरा पर कोई विश्वास ना हो, अभी ने निर्बंध से घिघिया छोड़ा देबे ते तुरंत बाघ बन जीते। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम, बोलिए क्या बात है? सर ये बच्ची को हॉस्टल में रखना है। ये बच्ची के गार्जियन कौन है, आप ही हैं? ना ना गार्जियन हमनी ना है, गार्जियन ही है चाचा। Oh no! अच्छा गार्जियन है चाचा, आपसे पार लग जाए यहाँ बच्चा को पढ़ाना, बहुत महंगा स्कूल है। तू सही कहा बाबू, ये महंगा स्कूल तो है ये, हमरा गरीब आदमी के एकरा में पढ़ावल कहाँ से पार लगते, लेकिन तू चिंता न कर बाबू, हमरा भी 7-8 बीघा जमीन हो, हम धूरे धूर काहे न बेच देबो, लेकिन हम अपन बेटी के पढ़ाबो तो पढ़ाबो, तू नाम लिखा। Oh वाह चाचा वाह, आप एक महान व्यक्ति हैं। आजकल लोग बेटा पर विश्वास नहीं कर रहा है कि हाँ हम खेत बेच के बेटा को पढ़ाएं। आप अपनी बेटी पर विश्वास कर रहे हैं कि हाँ धूरे धूर बेच देंगे लेकिन बेटी को पढ़ाएंगे। आप महान हैं चाचा, आपको सलाम करते हैं हम। इसका एडमिशन ले लीजिए सर, पैसा में कोई दिक्कत नहीं होगा। और बच्ची के थोड़ा सा केयर करिएगा, काहे कि 2-3 महीना पहले इसका चाचा खुद इसको किडनैप करवा दिया था, इसके कारण सब बाले बच्चे जेल गया है। इसीलिए कह रहे हैं सर, थोड़ा सा ध्यान दीजिएगा। चिंता मत करिए, हमारे हॉस्टल में रहने वाले सारे बच्चे सीसीटीवी कैमरा की निगरानी में रहता है, साथ ही साथ 5-6 गार्ड है। आपका बच्चा पूर्ण तरीका से यहाँ सुरक्षित रहेगा, कोई दिक्कत नहीं होगा। बस हम यही चाहा ही हो बाबू, घर पर रहा तो हमनी दोनों मैया बापा एकरे पर ध्यान दे ले रहा ही हो। कहीं यहाँ रहतो दुश्मन मुद्दे लेकर के भागी तो हम का करबो बप्पा, हमन दोनों बूढ़ा बूढ़ी के एकरे में परान बसा हो बाबू। यहाँ से बच्चा को गायब कर देना संभव नहीं है चाचा, बहुत सुरक्षा में रहता है और यहाँ परिवार के कोई भी सदस्य बच्चा से नहीं मिल सकता है, सिर्फ माता पिता मिल सकते हैं और तीसरा व्यक्ति को यहाँ मिलने का कोई अलाव नहीं है। टेंशन काहे ले रानी चाचा, हियाँ आओ तोर बेटी सुरक्षित रहता हो, खाली पैसा जरूर लगता। लिखिए ना सर, एडमिशन कर लीजिए। पता है जे मैया किडनैप करे के से सब बाले बच्चे जेल चल गेलथिन। ठीक होवा है उ सबके संपत्ति के चक्कर में काकेरो बाल बच्चा के जान मरवा देगा। संपत्ति के ऐसा लोभ है ना कि आदमी जीवन लेवे ला तैयार हो जाए। कौची हम ना जीतियल तो मैया के जाने ना ले लेता हाल। जहना मैया के लेके ला तहना हमरा एकदम जाय देवे के मान नहीं है, लेकिन तू कहला से चला देलियो। एक आध दिन आओ ले चलिए मिलावे ले जी। अच्छा ठीक है, मैया तो नजर के सामने है, जब मर्जी तब मिला देबो। कौची करे था मैं वाह। का गोबरा रखल 2-3 दिन से जरा ठोक दे गे कौची का आई। कहबो कौची कहे थियो कि भोरे बेटिया के लेकर के कहाँ गेल थू? गेल थी नया स्कूल में नाम लिखावे गया जी, अब हमें बेटिया रह के पढ़ता हिया ना आता। अच्छा हॉस्टल में रह करके पढ़ता थू, ठीक कैला। आओ अलगावे अलगावे न जरा। बहन के कहाँ गेल हाल तोहनी रे, हमरा नहीं कहला है। तोरा तो लागल करा ने कि बस हमानी कनु गेलिए पहुँच गेलिए झारखंड, गेलिया बिनेश चाचा के बेटिया के एडमिशन करावे जय हिंद में हॉस्टल में रख के। साला उतना बड़ा स्कूल के हॉस्टल में रख दिल के रे, पैसा पार लग जीते बिनेश चाचा से। बिनेश चाचा ठान लेल के है कि काहे न हमर धूरे ढूर भी जीते, लेकिन बेटी के हम बढ़िया स्कूल में पढ़ेबै। ओ जमीन बेचते तब तो बेटी के पढ़ा देते है, और भी जमीन। मास्टरवा कह है कि 10 साल के फीस एक ही बार जमा करिएगा ने तो 30% माफ कर देंगे। हाँ तो ये कहीं हुमा बेटी के 10वां तक पढ़ा दिल के तो सक्सेस हो जीते, भले पैसा लगते है। पैसा लगते तो बिनेश्वर चा देवे ले तैयार है ना। चल घरे चल माँ बैठ। प्रणाम चचा, चिन्हे था हमरा? बापा हमर तोहरा हम नहीं चिन्हबे बाबू, तू हमरा लिए भगवान है, तू हमर बेटी के जान बचा देला, तोहरे हम नहीं चिन्हबे। आवा बैठा नाश्ता पानी कर ली है तो जी है, इन्हें कहाँ जाय था है? जाय थी वही परिवार वही बचिया ना हो केने हो बोला भा ना जरा। बचिया के बाबू रख दिली वही गया स्कूल में, हुमे रह करके पढ़ा हो। अच्छा हॉस्टल में डाल दिला, हुमे रह के पढ़ा हो, बहुत बढ़िया काम करला। कौन स्कूल हो? जय हिंद पब्लिक स्कूल कोची तो कहा थी बाबू, ओकरे में रख दिलिए है। अच्छा हाँ हाँ हाँ, जय हिंद पब्लिक स्कूल बड़ी महंगा स्कूल है। महंगा स्कूल है तो का करिए बाबू, हम ठान ले लिए है कि काहे ना हमर धूरे धूर बीग जीते तो बीग जीते, लेकिन हम बेटी के पढ़ाएबे तो पढ़ाएबे। बैठा ना हम अभी नाश्ता पानी ले ले, नाश्ता पानी कर लिए है तो जी हम ऐसे तोरा ना जाए देबो, बुढ़िया ना हको घरे। प्रणाम, आप ही नहीं जी इनकर बच्चे लेकर के आए थे, इधर कहाँ? इधर हमारे एगो परिवार रहा थून, यही रास्ते से जा हियो, वही सोचली कि जरा मिल ले है। तू ठीक कला हाल जी, एकर गोतीवे के हाथ हलै, सब बाले बच्चे जेल चल गेल थी, तोहरा पता हो ने? जेल चल गेलथिन, हमरा पता ना हो। ठीक के होले, तोरा कहलियो ना कि बच्चिए से पूछिया सब बता देतो कैसे का होले से। बच्चे के काहे पने सब धरल थी, 6 महीना से सब बाले बच्चे जेल में हथी। ला बाबू नाश्ता करा, पानी पिया। ले बेटा तू खाए ना। कैसे कहो धनेसर भैया, कुछ दिमाग लगा है ने, पटना भी रिजेक्ट कर दिलके, ना दिलके बेल। अब एकरा में हम कोची दिमाग लगाइयो कुटो, अब मामला कोर्ट में गेलो तो जे कोर्टवा कहतो वही न होतो। अब एक के उपाय है भैया कि कंप्रोमाइज कर देता थी तो 2 दिन में छूट जीता थी। आप कंप्रोमाइज बिनेसर भाई ने कर तो कुटुम, एकरा में हमनी का कह सकलियो है, ओकरे से जान करके पूछा। भैया हम कहलियल त ना मानथी, कहने तोहनी सब मिलके कहबा त मान जाथी। ठीक हो कहे था तो कहबो, लेकिन बतिया मानतो तब ने जी। ठीक हो चाचा चला ही हो। ठीक हो बाबू, जरा ऐसे गुजरल करल करा तो हमरा नाश्ता पानी कर के जाल करल करा। बुढ़िया भी ना हो जानतो तो कहतो कि हाँ हमरा काहे न मिलेला। Oh, no! अच्छा ठीक है चाचा, फिर कभी अभी तब मिल ले भाई। आवे ने हो बिनेसर भाई बैठ, वो कौन हलथुन, कोई परिवार हलथुन? Oh, no! हाँ वो कोई परिवार हलथी, बोला ने कोची कहा है? कहवा कौची, केसवा कंप्रोमाइज कर देही, कितनो तक तोर भाईबे भतीजवा ने हाव, अब तो बर्बाद हो गेल थी, मार मार के 6 महीना हो गेला। आज तुहानी कहा कि छोड़ा दही, कल चल करके हमनी सब वाले बच्चे के जान मार देता थी तो तुहानी रिक्स ले माही, ओखन पर कोई विश्वास है? जान कैसे मार देता थीन हो, खानी के ठेस लाग गेले है, छोड़ा दे ही अबरी भर, भैवा का तो बड़ी घिघिया हो कि छोड़ा दे अबरी भर। Oh, no! तोहन के कैसे छोड़वा दिया, तोहनिया के बालो बच्चों कहीं गायब कर देता तोहनी छोड़ देतिया से न का? कोई भी नहीं छोड़ता है ऐसा ना लीगली कामे कैल के, लेकिन एगो बात कहा जो छोड़ हटाओ जे होले से होले। नाय भैया 10 घर के दुश्मन भी रहा है ना, ऐसा काम ना कराए जैसन काम खनी सब वाले बच्चे कैल थी है। हम कोई कंप्रोमाइज ना करबे, जे कोर्ट फैसला करते सही होते। फिर ना पूछला हाल जी, ना कहथिन कंप्रोमाइज करेला। Oh, no! कल तो धनेसर जी के और कारा जी के लेके गेलियो तो खनी पूछालथू त ना कहथू कंप्रोमाइज करेला। मामू ओखानी के बात नहीं मानतो, तू जा कर के फरेसवा के भैंसवारा के दीना के पकड़ा, ओखानी कताथुन तो ओखानिये के बात मानतो। अच्छा ठीक हो तो जा एने से तो मिला यो कहने का कहा तू, खाना भेजवा देलियो है। Oh, no! जहाँ न जी गोड़ हाथ पर के कैसू करके हमरा हियाँ से छड़ावन बप्पा, न तो ना बचबो, गोड़ हाथ हमार फूले लगलो। अरे तो कोशिश तो करते ये जी, लेकिन बतिया मानती ता ने, अब कहे था तो जा ये गोड़ हाथ पर यो खानी के। जा जा करके खानी के कहिया कि हम हाथ जोड़ाइए गोड़ जोड़ाइए बप्पा, कैसो करके आपकी भर छुड़वा दे, आज के बाद ऐसा गलती नहीं करवाए। Oh, no! अब ठेस लगलो तो हेठ सुझे लगलो, ई करामा करे से पहले ही बतिया ना सोचहला। अब इतना सोचबे करती हल बप्पा तो ई करम होगे पड़ते हाल। Oh, no! ठीक हो जाइयो, फिर जैसन कहता तू वैसन जाके कहो वकील साहब के। नमस्कार गार्ड साहब। नमस्ते, बोलिए का बात है? कह रहे हैं सर रूपा कुमारी हॉस्टल में रह के पढ़ती है, बुलाइए ना जरा भेंट करना है। रूपा कुमारी के कौन है आप लोग? हम लोग अपना परिवार हैं, बुलाइए ना, कुछ सार सामान देना है खाए पिए वाला। कैसन परिवार है जी बताइएगा तब। माए हैं, बाप हैं, फुआ है, फूफा है, मौसी है, मौसा है, क्या है बताइएगा तब। हम लोग फुआ फूफा हैं, जाकर के बोलिए ना कि फुआ फूफा आए हैं मिलने के लिए। सुनिए मैडम, हमारे हॉस्टल के बच्चे से मिलने का अनुमति सिर्फ माए बाप का है, बाकी किसी का नहीं। जाइए आप लोग। अरे यार गजब हाल करते हो, माए बाप से खाली मिलने का अनुमति है। बुलाइए ना, ना चिन्हेगा ता ना बोलिएगा। भैया हम हाथ जोड़ते हैं, आदेश नहीं है। जाइए उनको माए बाप को बुला के लेकर आइए, हम मिलवा देते हैं। चल तब का करें, आदेश न है त। कितना लालसा से एलियल जी खाए पिए वाला सार सामान लेकर के निर्बासा वाला मिले नहीं दिल के। अब आदेश न है तो जबरदस्ती करमी। तोरा घरी से कहे तली तो तू हमर बतिया माना है। देखा हम तो तीनों के खोजते आलियो, एक जगह मिलिए गेल है। का बात है मामू? बात ऐसा हो न भागना कि हम सब उपाय कर ले लियो, हमरा से नहीं होलो, अब तोर हानिये से होतो। त हमन अब एकरा में का कर सकलियो मामू? केस कैले हो बिनेसर चा, अब बिनेसर चा जे कहतो सही न होता। देख ले बाबू, सब तो तुरानी हमरा भागने लगा है, लेकिन जे तुरानी कमाई से ही उ सुनता थी, हमरा पता है। वैसन कोई बात नहीं मामू, ई तोहरा भूल हो। बिनेसर चाचा अपन दिमाग से चला थी, दूसर के बात में नहीं रहती। तोरहानी चाहे जे कहीं भागनान, लेकिन अभी के समय में जे तोरहानी कमाई से उ मानता थीन। ऐसन बात है तो तोरहानी कुछ खर्चा पानी ले लें, लेकिन मैनेज करवा दें बाबू, एकदम बर्बाद हो गेल थी। ठीक हो मामू, हमानी कावे तो मैनेज कर देते केसवा, औसन बात ना है। लेकिन कहने जेलवा से छूट के आ थू और लछियाल साहब के जान मार देता थू तो तू रिक्स लेवा। हा अब होले से होले, अब खानियो ऐसा गलती ना करता थी बाबू। कहता तोरा हम स्टम्प पेपर पर लिख दे, अब वो खानियों के ठोकर लग गए बाबू, एकदम गिड़गिड़ाए थी। अच्छा ठीक हो, बात करके देखा ही आओ का। देखा ही ना, अभी जाके तोरहानी बात करी का कहा थू कि ना कहा थू। फिर 4 दिन बाद तारीख है, जब ओकरा 10 कट्ठा खेत लिखे ले कहाल थी कि कैसू करके हमरा छोड़ा दे, हम 10 कट्ठा लिख देबो, तो तोरहानिये मना देना के केसवा उठा देही, तोरहानिये के खर्चावा दे देता तू। अच्छा ठीक हो, जा हो हमानी बात कर रही हो, चले जो तोरे। हमानी कहवे तब तो बिनेसर चा केसवा उठा देवे करता है, लेकिन कितना खर्चावा देता पूछी ने। बहन के हमानी के कहे पर केस उठेते तो 1-1 लाख से हमानी कम लेबा। पूछ ले पहले बहन के बात करके बुड़बाक नहीं बने है, देतो कि नहीं देतो से। अच्छा रुक बोलावा हिया। ए मामू जरा हिया आवा ने। बोल कोची का रुक गे नहीं तुरानी। काहे थियो न मामू कि हमनी के काहे पर केसवा तो उठा देतो, हमनी पूरा जान रह है, लेकिन खर्चावा कितना दिलाए भा। अब तोहन बताही ने कितना खर्चा ले माही त हम बोल देवे उनका। देख ले मामू, 2-2 लाख रुपया हमनी खर्चा लेवो, 6 लाख केस उठवा देवो। देख ले भगनन, 6 लाख ना, हम 4 लाख तोहनी के दिलवा देवो, केसवा तोहनी कंप्रोमाइज करवा देही। बहन के जारी नुकसान हो रहा ले खानी के, और हमहू घर द्वार छोड़ के ही गोर ले हिये। ठीक हो मामू, बात करके आवा हो ता तोहरा से मिला ही हो, घर ही नहीं रवा। हाँ घर ही जाई थी आवे ने। का बिनेसर चा बेटिया से मिलेगे नी? हा रहाव ने ठीक से कि रोवा हाव? नाय ना मारवा दिल के हाल नहीं तो मास्टरवा से बात कैली हाल रहा है, ठीक से नाय रोबे आवे बैठे न कने तो घुरल चल रही है। अब ओकरा मान लाग गेलो हुमा कि अब घरे आवे के नामो न लेता। अब हमानिये के मन न लगे थो बाबू, एकदम घरवा कार्टून कार्टून नियन लगा है। रहल तो जड़ी चंग पतंग नियन करत रहल करल कराल है। का कर माही चाची, वो कहवतवा है ने कि बेटा और लोटा बाहर ही चमका है, घरवा में रख के ओकरा भविष्य बना दे माही। हुमा रहते तो ओकर भविष्य बनते, भलाके से पैसा लगते। तोरहानिये के तो बात मान के उधार धार ले लिए बाबू, अब चाहे जे होवे। जे कुछ होता है, पैसवा लग रहा है तो लूरिये न सीख रहा है। जाना ही वो स्कूल में मंत्री विधायक सब नौकरी वाला के बाल बच्चा पढ़ा है, सेकरा में तू अपन बेटी के नाम लिखा देनी है, ऐसी इतना पैसा लग रहा है। पैसवा लगे थे ओकरा से हमरा कोई तकलीफ ना है बाबू। हम तोहरानी के कह दिलियो ने, काहे ना हमर धूरे धूर बिक जीतो तो बिक जीतो, लेकिन हम बेटी के पढ़ाबो तो पढ़ाबो। चल ठीक है चाचा, उतना सोचे के ना है। बाल बच्चा के पढ़ाई में संपत्ति बिकाए तो पानी में ना जाए। कहे थियो ने कि गोतीवा के केसवा कुची होला तरीको पर जाही। बाबू के बात जाही ना है, ओकरा हम छोड़े जाए थी पटना पहुंचा दिलिए, बेलवा होवे दे थी। मिलो हल छिटवा के ममगा तो ही हमनी के कहे लगले कि कैसू करके केसवा कंप्रोमाइज करवा दहा बाबू, अब जे होले से होले ऐसा गलती ना होता है। क्या तो बाले बच्चे सब जेलवा में बड्डी रोवा थी। दूसरा ला गड्ढा खान काल निर्बंसा, अब अपने गिरले ते रोवा है कोयला। का कर महीन चाची, एगो कहवतवा है ने कि जस करनी तस भोग है दाता, और नरक जाता ता सिर धुन धुन पछताता। जैसे पछताए थी सब बाले बच्चे। निर्बंसा वाला पछताए कहला संपत्तिया लूटे चलल हमर की बेटिया के मार दे सब संपत्तिया हमरे न हो जीता, त विपत्तिया उल्टी पड़ गला, सब भगवान देखा है। का कर मही चाची, मारे वाला से ज्यादा बचाए वाला बड़ा होवा है। छोड़ हटाओ का करही, बचा दें और भार अपने न हाओ। नाय बाबू खाने दू मुँह साफ हथी, अभी नहीं गिड़गिड़ा थू, निकाल जीता थी तो फिर हमरा पर घात करता थी। अदूत घात कोची करते, ठेस लग गले ओखन के की छोड़ा दही अवरी भर, का करही अपने न भयवहा। तो हानि कहाँ इन बाबू, हमार भाई न कसाय है, 1 लाख तो हानि गाँव घर के यहाँ से भाल है, लेकिन ओखानी भाल न हथी। अरे तयाबरी भर छोटा भाई समझ के माफ कर दे बिने सरचा, का करही आखिर में दोनों एक एक कोखिया के जल मली हो। बचपन के भाई के प्यार के याद करही का तो जेलवा से बड़ी रोवा कल पाए हो, बड़ी मोह लगाए, मैनेज कर दे बिने सरचा। अरे वो तो बात सही है बाबू, बेटिया के लावे से पहले हम दोनों भाई में खूब हेल मेल रहल करल करा हलाओ। भतीजवा छोड़ा हमरे ही रहतो हल, हमरे ही खैतो हल, जे कहती हल से करतो हल। भाईबो हरल परल में अतो हल, हमर गोड़ में तेल तक लगावल करल करल। हम झूठ काहेल बोलो बाबू, लेकिन जब से बेटिया के ले लियो तब से ओखनी हमर दुश्मन बन गेल थू। अरे यही बातिया के गुन्ही जरा मरा, आज के बाद गलती करते तो काम नहीं मर जी भाई, नहीं बोल भाई। तो हानि कहा न बाबू, छोड़ा देवे तो फिर ही हालिया करता थी, अब सब बाले बच्चे के जान मार देता थी। दा चाची कुछ नहीं करते, तोहनी के सोच गलत हो, जाने मारल रहता तो तोहनी के नहीं जान मार देतो हाल। नाय हमनी के नाय कुछ करता थू बाबू, हमरा पता है वो बेटिया के पोस ले लिए ने से ओखनी के जबूर होले, हम समझ रहा लिए है। बस यही बात हो बिने सरचा, तू बेटिया के लाइनी ने से ओखनी के जबूर होला, औसन बात रहता तो हनी के जान नहीं मार देतो हाँ, हिस्सा ले लेतो हाँ। चल तो हनी कहते हैं तो छोड़ा दे, हमरो ममता लगा है हो, लेकिन ऐसा कामे ओखनी सब वाले बच्चे कहलथिन है कि हमरो जी हजार गेले। छोड़ा दे ने निर्बंसा वाला, अबरी छूट गई तू ना तो भोग देता तू भलवा जौन चंडाला थी उसा। दे तेरा बहन के तू चुपचाप रहने, तोरा भी का पता है, हमन दोनों भाई एक माई के उधर से जन्मली तो हमरा पता ना है कि हमर भाईवा कैसा नहीं से वो बेटिया के पोस लेनी हमन से सोखन के जबूर होले की। एगो कहवातवा है ने चाची कि भाई ऐसा हित ना भाई ऐसा दुश्मन, भाई के प्यार का हुआ ऐसे एगो भाई न समझते गे। ए भाग चौधरी का भी का पता है कि पृथ्वी कैसे घुमा है से। ठीक है बाबू, अबरी तारीख आवे थे 2-4 दिन बाद, अबरी तारीख के छोड़ा देवे सबके। ठीक हो चाचा, छोड़ा दे हो, बर्बाद हो गई थी। ऐसे तो छूटवे करते का सजा हो जीता है, लेकिन ये कहें कि 2-4 साल टाइम लग जीता है। ना तो हानि कहानी तो छोड़ा देवे बाबू, हमरो भाई भतीजो पर ममता आवे थे हो। निर्बंसा वाला खिसवाला हाल कराही कि शेरवा गिरल कोई ममता काकल जरा निकाल दे भाईवा, आ निकाल देल के तो ओकरे खा गेल जैसे तोरो खाईता, खाली निकाल ही ने। हे तू चुपचाप रहने तो कहनो हमारे हाथ से ना पिटाए ना, तू पिटाइए जी मैं जरा हमरो दिमागवा से चले दे समझ ना। तोहर काम हो गलो मामू, अबरी तारीख के अपन वकील के बोल दिया कंप्रोमाइज कर देतो, तैयार हो गलो है। चल बाबू तुरहनी बड़का हमर काम कर देना, बहनो ये कहल थू हल कि खानिए से मिलाओ खानिए से काम बनतो, हमहू जे तुरहन से गछलिए हुए 1-2 दिन में पूरा कर देबो। ठीक हो मामू, कोई दिक्कत ना है, काम हो जीते, चल। आय बापा चनेसर बाजी लगा है, सब बाले बच्चे जेलवा से छूट गेलथिन हे, देखी सब आवित हथी। हाँ दीदी, कल आथिन हल कि 20 वर्षा सजा हो जैतै त 7 महीना में छूट गेलथिन और लगा चनेसर बाजी लंगड़ाइत हथिन। लंगड़ाइत है बेचारा, देखी ना 6-7 महीना में आधा हो गेलै, एकदम हाथी नियन मर्दाना हलै। होते ना दीदी, बेचारा के जेलवा में भर पेट खाना मिलत होता है, चिंता से तो आधा हो गेले है। ई चकराइटवा के कुछ फर्क पड़ले है। प्रणाम चनेसर भैया, आग न ससुराल से हमहू बड़ी चिंता में रहलिए हो। का करियो भाईवा, जमाने में जेल ना खटलियो, बुढ़ारी में खटे पर गेलो। का कर मही, बुढ़ारी में जेल देख लेना ने, ले खैनिया खैमी। लाओ ने भैवा, हुमा का खैनी मिला हला से सोया के पतवा में चुनवा मिला के खा लियो। जेल में बड़ा कष्ट हो, जीते जिदम न रखो बप्पा। ला चला चला ने, हमहू चले छियो घरे, औरो का जेल है, जेल में तो कष्ट है ये है। आए हो कारा भाई, कल बैलवा मार दिल के से देखी नहीं, हाथवा में बड़ी दर्द है, मुठिया ने बांधे के बांध रहे, कहीं मुराक उराक तो नहीं गेले हो। ता एक काम करे ने, तेलवा मंगाओ, कहीं नासूस बदकल होता ता सोट साट के बैठा दे हिया। काने के नहीं रे रूपा कमावा, जरा मलाइया ले ले अभी तो। भैया हमनी बाले बच्चे के गलती सलती माफ कर दिया भैया, जो होलो सोलो, आज के बाद ऐसा गलती ना होते भैया। तू महान आदमी भैया, देवता भैया, हमनी कितना करते भर में रहम कैला भैया। हम जैसे छोटा भाई बन करके हली, वैसे छोटा भाई बन करके तोहरा सेवा करो भैया। बड़का बाजी हमरा से नाराज है बड़का बाजी, आज के बाद ऐसा गलती नहीं करबो बड़का बाजी, हमरा माफ कर दे। धत तेरी के नाराज काहे रहबे हो, आदमी के ठेस लगा है तबे ने हेड सुझाए। दीदी हमनी के माफ कर दिया दीदी, आज के बाद से ऐसा गलती ना हो तो दीदी, हमनी के धान के लोभ छेक लेल को दीदी। Oh no! अरे चनेसरा, तू खाली हमरा एक बार कह दे ताल के भैया तोर धान चाहिए, हमरा धान कोची तोरा हम प्राण दे देती हो रे, लेकिन तू ऐसा करम ना करते हैं। भैया ऐसे बोल कर के और हमरा शर्मिंदा ना कर भैया, ना तो हम जार खा के मर जो भैया। भाईवा, इस धरती पर प्रेम से बड़ा कोई संपत्ति नहीं है, तू हमरा प्रेम से कहता है तो हम तोरा करेजवा निकाल करके दे देती हो हल रे। भैया हमरा पता है कि तोहर दिल बहुत बड़ा है भैया, लेकिन एक बार प्यार से कह दा कि हम तोरा माफ कर दिली, हम सुनल चाहिए भैया। Oh no! अरे भाईवा, प्रेम के बस में तो भगवान झुक जाती और हम कौन खेत के मूली ही रे। तोरा प्रति हम कभी गलत सोचा लियो है न, सोचो तो हनी चाहे जे सोच बाबू। आज भैया माफ कर दिल को तबे न छोड़ा दिल को बाले बच्चे के, अब छोड़ा दिल को तो जान मार दिया सबे बाले बच्चे के। ऐसे काहे बोला दीदी, जेकरा भगवान न बिगाड़ते सेकरा कोई नहीं बिगाड़ते बप्पा। ई कहे अपने गाढ़ा खान लिए अपने बाले बच्चे गिर गेलिए। Oh no! गिर गेला का आपने कि समय में गिरा दिल का, दूसरा लकाटा बुनवाई तो गाड़बे करता। छोट बहन समझ के माफ कर दा दीदी, जे होलो से होलो, आज के बाद से ऐसा गलती ना हो तो नून रोटी खा लो, लेकिन तोर संपत्ति पर लोभ ना करो दीदी। Oh no! ए चनेसर चा, हमनी गांव घर के तोर भाई पर दबाव बना के तोरा छोड़वा दिलियो, आज के बाद ऐसा गलती नहीं करिया, न तो गांव के लोग तोरा एगो भी नहीं सपोर्ट करता थू। नहीं बाबू, आज के बाद ऐसा कोई गलती ना हो तो हम समाज में हाथ जोड़ करके बोले। Oh no! चलिए, किसी को मूड़ी काट लीजिएगा और कहिएगा कि हाथ जोड़ते हैं माफ़ कर दीजिए तो माफ़ कर देगा। वो तो आपका बड़ा भाई थे, उनका बहुत बड़ा दिल था कि कैसे तो आपको माफ़ कर दिया, नहीं तो ज़िंदगी भर सब बाले बच्चे सड़ते रहते जेलवे में। Oh no! पाप जब का पार पर चढ़ जाए ने भाई जी तो कुछ नहीं दिखाई दे है, जैसे खनी के बाले बच्चे पर चढ़ गए जे ऐसा कर्म कैलथिन। चला, जैसन कर्म कैलथी वैसन भोगालथी भी भैया, धर्म भी गेले, कर्म भी गेले और धन भी गेले। एगो कहावतवा है ने बिनेसर चाचा कि रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाए, और टूटे तो ना जूटे और जूटे तो गांठ पर जाए। अभी गांठ पड़ गलो है तो उतना विश्वास नहीं करिए भैया पर। Oh no! कहाँ ही का गलत बाबू, अब तो गांठ पर ये ने गेला, अब एखनी केतनो कुछ कर लेता थी तब पहले जैसा विश्वास ना होते बाबू। चल आयल है दीदी नैहरवा से। हंसा हे समय आयतो तो हंसले घर बासमा। हासा ये ना दीदी, हमनी आज तक जेल के मुंह ना देखाली है। तू 6 महीना जेल में रह करके आ गेल हा। कैसन जेल रहा है दीदी? कैसन रहा ऐसे जा करके देखबी ता ना समाज में आयतो। तायास काले हल है दीदी कि औरत हल थू? औरत मर्दाना के हुआ कामी है, रोज आइत हती रोज आइत हती। ता में हरुआ मर्दानवा सब एके जेलवा में रहा हल है दीदी? हाँ छिनरी मौगी मर्दानवा साथे सुता हलिया, ओखानी के अलग बॉर्ड हले हमानी अलग बॉर्ड में रहा हली, कहीं मुलाकातियो होवा हला। आए हो धनेसर भाई, करगावा में खेतवा बेचे थी और ले मही हो। सभे बेच देमे हो, काहेल बेचे थी? हाँ सभे बेच देवे, इन्हें बेटिया के पढ़ावे थी इसे पैसवा देवे पड़ा है हो। तो हो मर्दे तैने कौन चक्कर में पड़ला हो? हमनी के पोतवा पोतिया सरकारी स्कूलवा में पढ़े थे तो नहीं लुरिया बुधिया सीख रहे है, तोरा ले आकर के वहाँ फंसा दिल के खेत बेच के बाल बच्चा के पढ़े मर्दे तैने निशा लगल हो। तोरा से पूछलियो तो ज्ञान बाटे लगना, उतना हमरा भी ज्ञान ना है। लेमा की ना लेमा से का? लेवे ना है, मानो हमार अरिया में है तो का दूसर कोई लेता है, मानो कहा आओ। कहाँ ही कोची लेमा तो हमरा पैसा दे, हमरा पैसा के जरूरी है। कैसे देमी बोल मी तो ना? कैसे कारिया में लेवे कहीं है बालदेव भैया के तो हमरा से पूछा ही। बालदेव भैया इनसे काहे झूठ बोलियो, ले लियो 60 के, तो 10 कटा हो तो 6 लाख होता। ठीक हो तो ले ले 6 लाख रुपया हमरा दे, चल चल करके लिख दही हो जाए कहमत है ना। तो दे दिए कोची का, हमरा भी पैसा रहा, बेटिया दमदन खरीदा थी, कल बात करके बतावइयो। ठीक हो तो जल्दी ये बताइए ना, कामी तो फिर हम दूसरा ही बेचबे ना, हमरा पैसा के बड़ी जरूरी है। बड़का दाम दा जमीनवा खरीदल कर हथुन धनेसर भाई। हाँ बड़के दाम दा खरीदा थी, उनका नौकरी न है रेलवे में। एने कहाँ गेल हल हो? गेलिया हल जरा धनेसर भाई भीरी। कहाँ गेल हल, कुछ काम हल? हाँ हाल कुछ काम हो गए। अरे हिया वा हिया साला लुंगेरवन केरो लुटा दे भा। कौची होले धनेसर चा? आओ कहीं साला कौची होले, बिनेसर भाई की बेटिया कौन स्कूल में नाम लिखा दिल रे, खेत बेच बेच के पढ़वा रे। ओकर सपना है चाचा कि बेटी के पढ़ा के IAS IPS या डॉक्टर इंजीनियर बनाना है, तो पैसा खर्चा होबे न करता है। एकरा बहिन के लूटा जीते बिनेसरा हो धनेसर भाई, ओकरा निशा लाग गेले हे, जहुआ पहुआ के पोस के चला है, खेत बेच के पढ़ाई लिखाई ले। अरे अपन जंघिया के जल मल्हा रहा है तो दूसर बात हले हो। अभी न काहे की निशा लगल है, कहीं बेटिया पढ़ के IAS IPS या इंजीनियर या डॉक्टर बन गए तो ओकरा से 100 गुना ज्यादा कमा के दे देते, से नहीं कहीं। 10 साला चलित्रा वाला तुहू बन जी में जे हम जानत नहीं हो, बड़का ओकर बेटिया मिनिस्टर बन जीते जे हम एजे नहीं है, मर जीवे तो ओकर बातें अलग है। चल भाई इसके आगे बीन बजावे से कोई फायदा ना हो, ये सब सीधे जाना थी कि लाठी में ताकत हुआ है कल्ला में ना है। प्रणाम चनेसर चाचा, फिन भाईवा से मिलनी हो गेनी है ओकरा दिने? हाँ वैसे में है यार थली से भाईवा मिलले घर दिन ना गेली है, बेटिया हिया ना है रे, कहाँ धर लेल के? बेटिया के गया हॉस्टल में धर दिल के पढ़े ला, हुमे रह के पढ़ा है। गया में धर दिल के है, वही तो कहिए कल भी दिखाई न पड़ले ना आज नजर पड़ले। बेटिया के बड़ी महंगा स्कूल में पढ़ा रहे है, इंग्लिश मीडियम से 10,000 रुपया के महीना दे रहे है। 10,000 रुपया के महीना पढ़ाई दे है तो इतना पैसा लावा है कहाँ से? लावा है कहाँ से? कह दिल के बिनेसर चा कि काहे न हमर धुरे धुर बिक जाए, लेकिन बेटी के हम पढ़ाईबे तो पढ़ाईबे। जे कुछ करे बाबू ओकर संपत्ति है, हम नहीं कुछ बोलबे बप्पा। आगे चाची देखाई कोची गोतिनिया के बेटिए जाए था। ई फेकलो ही छोड़ी है हो, ई तो चिन्हबो न करे, एकरा खेत बेच बेच के पढ़ा रहा थी ने तो पढ़ा है कि हीरोइनी बना है। शहर में जारी गो से रह गए तो शहर वाला वेशभूषा लावा है गे, बड़ी दिन के बाद घरे जा रहा है। आ एगो साथे ऐसे कहने कौन है? होते निंगोड़ी वाली यार उर रख ले, एकरे तो भग चमकला माई बाप जलमा के रोड पर फेंक देलथिन हन। अनाथ आश्रम में चल जेते तब मरले चलते हैं, हियाँ अगले तो चल रहे संपत्तिया पर राज कैले। इतना तो अपन जांग के जलमल बाल बच्चा पर लोग विश्वास नहीं करे चाची, जितना बिनेसर चाचा फेकल फाकल बेटी पर विश्वास कर लेलकै कि खेत बेच बेच के पढ़ा रहले। खेत बेच बेच के पढ़ा रहले से खानी दोनों के माटिया खेप देते से हम ना जाने थी बाबू। अभी से तो हीरोइन बनल चला है, खानी के गोड़वा हाथों में तेल लगा देता है, एक लोटा पानी दे देते है, खाना बना के दे देता है, तोरा लगा हा? अभी चाहे जे करे ओखनी माई बाप के अपन फरज तो निभाते ना थी चाची। प्रणाम पापा। खुश रह बेटा, आ गना। प्रणाम मम्मी। खुश रह बेटा, आवा बैठा ना बाबू। देखिए सर, हमारे मम्मी पापा कितना गरीब हैं, आप लोग विश्वास नहीं करते हैं। कोई भी विश्वास नहीं करेगा कि आपके मम्मी पापा इतना गरीब है। इतना अच्छा स्कूल में पढ़ना, हाई प्रोफाइल शिक्षा ग्रहण करना, ये सब गरीब आदमी के बस की बात है। तो अब तो विश्वास हो गया ना सर कि हम कितना गरीब फैमिली से हैं। देखिए हमारा यही पुराना धुराना घर है और आप बोलते हैं कि डॉक्टर की तैयारी करिए। बताइए इतना गरीब परिवार की बेटी डॉक्टर की तैयारी कैसे कर सकता है? हाँ हम समझ गए, वो तो नहीं हो सकता है, लेकिन आपके मम्मी पापा धन्य हैं कि इतना गरीब होते हुए भी तुमको इतना हाई प्रोफाइल शिक्षा दिए और इंग्लिश मीडियम में पढ़ा करके इतना लेवल तक पहुंचा दिए। हम तो बहुत खुश नसीब है सर कि ऐसे माता पिता पाए। बताइए माता पिता हमारे अनपढ़ हैं, ठेपा मार हैं, फिर भी बेटी को हाई प्रोफाइल शिक्षा दिए, ग्रेजुएट बनाए। तोर बाप माई तो खेत बाड़ी बेच के तोरा पढ़ाई तो रुपया और कुछ कहाँ ही, अब पढ़ लिख लेनी तो कुछ बन करके देखा ही। हाँ प्रणाम भैया, प्रणाम चाचा। बाप माई खेत बेच करके पढ़ा लिखा करके हमारे माथा पर कर्जा धर दिलथिन भैया। जब तक हम बन के कुछ न दिखेबै तब तक एखनी के कर्जा सुल ना होतै। ले तो इतना तोरा पीछे खर्चा कैल तू पढ़ावे में, कुछ बन के नहीं देखेबही तो एखनी के पैसा पानी में नहीं चल जीते गे। अरे इसका पढ़ाई तो पूरा हो गया है, लेकिन लगता है कि इसका जो सपना है वो पूरा नहीं होगा। ऐसे काहे बोला है बाबू, काय कर सपना ऐसे पूरा ना होते? कर बाप अभी हम बच रहा है, ये बतावे काय कर सपना है, हम पूरा करबे। वो हमर बचपना हले पापा के उतना बड़ा सपना देखलिए, तू चुपचाप रहा ने, बाकी हम पढ़ लिख ले लिए उतना के तोर सपना पूरा कर देबे। कौची तोर सपना हलो बेटा जे ना बन पाए? बताओ तू तोर सपना के हम पूरा करबो बेटा। एकर जे सपना हिसाब से पूरा नहीं होगा चाचा, बाकी आप बहुत बड़ा काम किए कि इसको इतना पढ़ा लिखा दिए। अभी समझदार हो गई, अब खुद सोचेगी कि हमको क्या करना है। कौन तोर सपना अधूरा रह गलो बेटा, बताओ न तू पहले हमरा, ना हो तो तोहू पढ़ाई तोरा हम पढ़ाइबो। इसका जो सपना है न चाचा, अगर वो पढ़ाई पढ़ाइएगा न तो आपको करोड़ों रुपया लग जाएगा, आपका घर द्वार जमीन जायदाद सब बिक जाएगा। सब बेच देवे सर, जहना हम स्कूल में एकरा धारे के लिए तहने कह दिलिए कि धूरे धूर हम खेत बेच देवे, लेकिन बेटी के सपना के पूरा करबे। तू बोल ने बेटी कौन पढ़ाई पढ़े ला, तोरा वहू पढ़ाई हम पढ़ेबो। आपकी बेटी डॉक्टर बनना चाहती है चाचा, डॉक्टर के पढ़ाई करना चाहती है। जानते हैं MBBS की डिग्री लेने में आपको 1 करोड़ रुपया से ऊपर खर्चा बैठ जाएगा, एक नॉर्मल मेडिकल कॉलेज से कीजिएगा तब भी। आपकी बस के बात नहीं है चाचा, इतना बड़ा ख्वाब पाल के रखिए मन में। एकरा डॉक्टर बने के सपना है बाबू, तो हम वहू पढ़ाई पढ़ेबे, चाहे जितना रुपया खर्चा हो जाए, काहे ना हमर धूरे धूर बिक जाए, घर वो बेचे पड़ जाए, लेकिन बेटी के सपना के हम पूरा करबे। तू खाली बेटी ध्यान से पढ़िया, मन से पढ़िया, हमार नाम न डूबे दिया बेटा। 1 करोड़ रुपया कितना हुआ जे तोरा समाज में आ रहा है बिनेसर चाचा? घरवा तो हाक बेचे पड़ता, फिर रोड पर तोरा झोपड़ी लगा करके रहे पड़ता। ए बेटा झोपड़ी रोड पे लगा के कोची, हमन दोनों बेकत भीख मांग के खेबे, लेकिन बेटी के सपना के पूरा करबे। ए बेटा तू डॉक्टर के पढ़ाई पढ़, हम तोरा पैसा देबो। तो कितना जमीन है अभी आपका चाचा? आए बापा, तो हमार सब जमीनवा होले कोची बाबू, 7 बीघा हमार तनते जमीन हलो, वही 2 बीघा बेच करके एकरा आज तक पढ़ाइलियो है, 5 बीघा और बच रहा है, 5 बीघा बेचबे तो एकरा डॉक्टर के पढ़ाई ना पढ़ा देवे बाबू। हाँ महंगा जमीन होगा तो डॉक्टर के पढ़ाई हो जाएगा, और तुम भी एकदम अंदर से पूरा टटोल लो कि हम ये कर सकते हैं कि नहीं कर सकते हैं। अगर नहीं कर सकते तो फिर दूसरा रास्ता देखो, और अगर अंदर से इच्छा शक्ति है कि हम कर लेंगे तो ही अपने पापा का पैसा फंसाओ, समझी? Oh, no! हाँ सर, इसके लिए हम दिन रात एक कर देंगे। पापा को पैसा को हम पानी में नहीं जाने देंगे। हम MBBS करेंगे तो करेंगे, हम डॉक्टर बनेंगे। कोई बात ना है बेटा, तू अपन सपना के पूरा कर। हम सब जमीन जायदाद बेच देवे, हमरा कोई मोह ना है। चल आओ ना बेटा, खाना उना खा लेना है ना, से खाली बातें कर रहा है, रतिया में बात ना होता है। ठीक हो बेटा, जो तोर सपना के हम पूरा करबो ने, तू काले टेंशन ले रहनी है। जा करके खाना उना खो जो, आ इनको ला करके नाश्ता पानी दही ने। बहिन के एकरो पागल कुत्ता काट लेल के का हो धनेश्वर चाचा। MBBS करावे के मतलब समझे थी 1 करोड़ से ऊपर रुपया लगता है। एकरा में कर सब जमीन बिक जीता है, खाली घरवा बचे ते बचा न तो वह बिक जीता है। बहिन के फेकलाही के पीछे बिनेसरा इतना संपत्तिया कायल फूक रहे, हमरा समझ में नहीं आ रहा है। कहीं नौकरी उकरी नहीं लगले ने तो हाय हाय करके रह जीते। प्रणाम चाचा। आ हा हा गला बाबू, आ बैठा बैठा बैठा। अबरी बड़ी दिन के बाद अला ने। हाँ, बड़ी दिन के बाद इधर जाती हो चाचा, वही सोचलियो कि जरा मिलते जाइयो। जाबरी तो बेटिया के नहीं देखला हाल, लेकिन अबरी भाग अच्छा हो कि आजे बेटिया हमारे स्कूल से अलो, आजे तो आनी आ गला। आप देखबा तो चिन्हबे न करबा कि यही बेटिया के हम जान बचैलिया हल। रूपा इधर आइया ही बेटा। हाँ बोलिए पापा, कुछ कह रहे थे क्या? Oh, no. अच्छा, इनका चिन्ही तो कौन है थे, how कुछ याद नहीं पापा, हम नहीं पहचानते हैं। कहाँ घर हुआ आंटी अंकल को? तोरा जारी गो में गुंडवन ले गेल तू आयल जान मारे खातिर, तो तोर जान के बचैल को हाल, जरा ध्यान से देखी तो वही हाथी। अरे हाँ याद आ गया, वही मोछ वाले अंकल हैं। नमस्ते अंकल, नमस्ते आंटी। Oh, no. खुश रहो बेटा, हम तो पहचान ही नहीं पा रहे हैं। उस समय इतनी गो थी इतनी गो, अब तो इतना बड़ा हो गई, पहचान ही नहीं पा रहे हैं। हम आंटी से भी रात में घर पे मिले थे, हाँ ना आंटी, याद है ना आपको? हाँ हाँ, हमको सब याद है। जब तुमको याद है तो हमको याद नहीं रहेगा। कभी हमारे घर चलो, तुमको लेकर के चलेंगे, चलेगी? अभी हमारा पढ़ाई चल रहा है आंटी, जब हमारा पढ़ाई खत्म होगा ना तो हम आपके घर एक दिन जरूर आएंगे, प्रॉमिस रहा, ठीक है आंटी? Oh, no. लो बेटा, हमारे तरफ से मिठाई खा लेना। नहीं नहीं, रहने दीजिए आंटी, इसका कोई जरूरत नहीं है। Oh, no. ऐसा मत बोलो बेटी, रखो इसको, हम प्यार से दे रहे हैं, समझो कि हम ही तुम्हारा माँ हैं। रख ले बेटा, रख ले, समझी कि माई बाप से बढ़ के आ तू बेटा। जहना तोर परान छुड़ा के धार पर हलो ने, तेखानिए तोर जान बचेल तू हाल, तो माई बाप से बढ़े के न हो गल तू। और जब भी ऐसे जाती कौन तो परिवार आती तब यहाँ मिल करके जाती बेटा। Oh, no. Thank you aunty, हमारा विजन पूरा होगा तो हम आपके घर जरूर आएंगे। ओके। देखा सर, यही खेत हमार हो 1.5 बीघा, और 1.5 बीघा देखा वो वाला परिया हो 3 बीघा, यही खेत हमरा बेचना है। भाई बा तोर खेतवा देखाई ले चला हो, फिर का खेतवा बेचे था? ओकरा निशा लग गए हो कर भाई, सब खेत बेच बेच के बेटिया के मिनिस्टर बना रहे, कितना बड़ा मिनिस्टर बनता है। तोर भाईवा के निशा लाग गए है हो चानेसर भाई, जाहुआ पहुआ के पढ़ावे के चक्कर में सब खेतवा बेच ले हा, और ओरा पढ़ा लिखा करके मिनिस्टरवा बना देते से एकरा भीरी ऊ रह जाते हो। देखिया ही भाग जीते खानियों के छोड़ करके। भाग जाए तो मजे आ जाए, जीता ना बुढ़वा बुढ़िया के लीलवा लाग जेता। तब भाग जीते तो का एकदम तोरा साका हा, सब संपत्ति बेच के चाट जीते, फिर भाग जीते, बुढ़वा बुढ़िया तो खिस्सो ले रहे तो देखिया ही नहीं। देखिए ज़मीन हमको पसंद है, लेकिन आप जो कह रहे हैं उतना पैसा हम नहीं दे पाएंगे, उतना लायक ज़मीन ही नहीं है। तो उतना पैसा ना दे बाहू सर तो कैसे होते, उतना पैसा का हमरा एकदम जरूरी है। ना होवे तो चला नहीं, नीचे भी हमारे 10 कट्ठा खेत है, वह देख ला, ना होते तो वह वाला ले लिया। चलिए चलिए देख लेते हैं वह। पूरा वीडियो देखने के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। आगे की कहानी नेक्स्ट पार्ट में दिखाएंगे। Thank you.